सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आली बात केवूं तो इतनी बहुत बढ़िया ज्ञान री बात है। किकर तो बा माँ रे भगवान री कृपा हूँ चार बेटा हुए और किकर माँ ने बारे काढ़े, काई बेटा बीते, जिनी बात केवूं तो पूरी हुणोला तो आपने ध्यान पड़ेला, लास्ट में आपने सारांश मिलेला। पुरानी टेम री बात है। तो वो एक शहर हो, एक शहर हो तो धणी लुगाई दो रेवे। दो रेवे, धणी लुगाई। दो रेवे तो वो बारे कोई बाल कोई बच्ची। बच्ची। तो वो बा नित रोज चिंता करे तो इतनी करे के ए भला भगवान, घर में तो आगे दियो पाछो पड़े। पड़े। बेमाता कोडू दळे। दळे से। एक एक घड़ी लाख लाख री काढां, पण भगवान री कृपा हुई कोनी, नी एक ही बाल बच्चो है कोई। कोनी। जे भगवान एक आधी छोरी दे दे तो काई कमी भगवान रे घरे? कोई कमी कोनी। तो बू बा यूं चिंता करे रात न दिन, हरदम धणी ने केवे, हे भला भगवान, घर में आवड़े कोनी, घर में आवड़े कोनी। जण कियो, तू चिंता मत कर, थारे एक गाय लाई दूं के। लाई दूं। कहे के ये गाय लाई। तो की कोन लाई दो। भाई गाय रे बिल में कणे दूं, कणे बिलों, हाँ। कणे घरो धंधो करूं, कणे पोटा पू करूं, तो मारो दिन होरो बदी। बदी से। तो वो आपरे धणी गियो जको आगे हूंगी गाय जाती। हाँ। वो तो धणी गाय लेन आई। बे गाय लेन आया वो। अच्छा। ग्यावणी गाय। हाँ। बा 5-7 दिन लई कोनी न बा ब्याई। जी है। बा ब्याई बू बछड़ी लाई। हाँ। तो बछड़ी लाई बू तो कणी तो बा दूवने जावे, जावे। कणी बिने माई बांधे, कणी बारे लावे। हाँ, कणी चारो नाके। कणी चारो नाके। हाँ। तो कियो रे भला भगवान, हमें गाय लिए या घर में। हाँ। भगवान री कृपा हूँ गाय ब्याई गी, धीणो ही हेगो। हाँ। एन जे हो गई धीणो हमार जे टाबर टिंगर वे तो, तो जीमे। तो जीमे। हाँ। जे छोटो बाल बच्चो वे तो लार लार फिरे, दूध पिए। एन बा चिंता करे तो बाई। करे है। तो धणी बोलियो, गेली नारी, हाँ। गाय लान बांध दी, थारे धंधो बधाई दियो तो थारे तो आई ज मन में। कदी कदी भगवान हामी देखी। तो के हमें भगवान काई देखी, आज हात आठ आठ बार या आवता ने। एन मने भरोसो है कोई। तो कियो पति देव, नी वे तो मैं सत भगवान रो एकावणो झेल लूं। तो कियो भले झेलो कन, मैं क्यों ना देऊं? भाई एकावणो थे करो, एकावणो थे खोलो, भूखा थे रेवो, मने काई लेणो देणो। मने होच है कोनी। हाँ। घर में अपार कमी है कोनी। हाँ। भले थे राजी राजी झेल लेवो। तो बू बा लुगाई नी सत भगवान रो एकावणो झेलियो, काई कियो सत भगवान ने? हाँ। हे सत्य भगवान, हाँ। आप रो मैं राजी खुशी कोडा कोडा एकावणो झेलूं। झेलूं, हाँ। तो एक मने गुदड़ा रुखाळो दे। देजो। इत्ते बू तन मनु, तो हाचा मनु बू आपा झेला नी कोई बरत बरतोलियो। इंछा पूरे। तो भगवान आपा इंछा पूर्ण करे है। करे। अच्छा। तो बू बा सत भगवान रो एकावणो झेलियो केड़ो, हाँ। के एकावणो झेलियो उण दिन ही बा आपरे ब्राह्मणी ने घरे बुलावे। बुलावे है। बढ़िया कथा बचावे। हाँ। एन बात पछे। हुणे है। बात हुण एन पछे एकावणो। खोले। एन बा तो आपरे बर छालो बू, हाँ, एन मोतिया हूँ आंखा हूँ घाल देवे है। ब्राह्मणी ने। हाँ। तो बू यूं करता करता बू सत भगवान री मेहर हुई। हुई। एन बा तो हाची भगत बणे ज्यूं बणे। गई। तो बू नवे महीने लड़को जलमियो। जलमियो से। जण काई कियो बा? हाँ। हे सत भगवान, एड़ो तो परचो हेवे न कोई हेवावे। हेवाड़े है। वास्तव में परचो दियो तो मने परचो ही ज। दियो हो। मारो जीव खुश कर दियो। हाँ। तो बू लड़को जलमियो तो काई कोड करिया। हाँ। आनंद उछाल करिया ने पूरा पड़ोसिया ने जिमाया ने। जिमाया। इतो कोड करियो, लाड करियो, और वो धीणो घर में, हो। तो तिल बतो जव बदे, जव बतो तिल। तिल बदे है। यूं करता करता वो 2 साल रो हियो। एने सत भगवान री मेहर हुई, लारे लारे भले लड़को जलम में। गयो है। पति देव उन बे दोनों कियो रे भगवान है तो अपारा सत भगवान। ओ, वास्तव भगवान है। वास्तव में अपन परचो दे। दियो। तो वो भगवान री कृपा है, 2-2 सालों चार लड़का हिया बीने। ओहो। तो बा तो ज्यूं ज्यूं हल्लो कोड लागे। लागे। सत भगवान रो एकावणो करे, हाँ। ब्राह्मणी ने बुलावे, बुलावे। छालो भरन आंखा घाले। घाले है। है ना, बात तो देखी वे तो खुशी, खुशी, खुशी घणी आवे बू हमें। हाँ। चार हेगा भला हीर का। हीर का। तो बू हमें वो धीणो धापो राखे। राखे। एन बात तो आई गई है, कोई आजा तो दवार माथे किनी भूखा नी मेले। नी मेले। संत महात्मा कोई आजा नी, जिने जिमान मेले। इतनी जीव री खुली बू। हाँ सा। यूं करता करता बू बे लड़का मोटा है। लड़का मोटा हिया बू धापतो फाटतो घर जण क्यों नी रिश्ता आवे? आवे है। तो रिश्ता डोडा आवणा हरू है। डोडा रिश्ता आवे बू, जो रिश्ता थे देखता ही ज। जण बे डोडा रिश्ता आवे, जण परणा पतून मोटोड़ा बेटा ने ले आया। मोटोड़ा बेटा ने ले आया बू, लार लार दूजोड़ा बेटा रिश्तो आय। यूं करता करता बू चारूं बेटा ने परणाय दिया। चारूं बेटा ने परणाया। अच्छा। एन बू बार तो हगे सत भगवान रो एकावणो करे। करे है। तो पतिव्रता काई कियो? हाँ। के नी, ए तो उजमणो कर दो। कर लो। के नी पतिव्रता, जीव जिते करूं। करूं। एन हाची बूढ़ी है, उण दिन मैं मती उजमणो कर लेऊं। मारे तो सत भगवान मन तूठा। तूठा है। चार भला हीरका दिया तो मैं तो राजी राजी करूं। करूं। तो के बू बे तो हगी आपरे एकावणा करे। हाँ सा। ब्राह्मणी ने बुलावे। बुलावे है। आपरे बढ़िया बातां बरण कर, बातां हुण दियो कर, हाँ। पछे एकावणो। खोले है। ब्राह्मणी ने रोजीना छालो भर, हाँ सा, आखा घाल देवे। मोटोड़ी बहू देख के बैठी बैठी। हाँ। के रे भला भगवान, आने 2-2 3-3 साल ही आपां ने आवता ने। आवता ने। ए तो बूजी छाला भर भर हरू हिया के। ओहो। एकावणा करे, वास करे, ने तो भले लास्ट रे मायने बात हुणो रा, ब्राह्मणी ने बुलावे, हुंकारो दिरावे ने बात केवे खुद। एने छाला भर भर धान। जो आपां तो न्यारा है वां। बा मोटोड़ी बहू बू बैठी बैठी मन में गोळ गूंथे। बिनो बेटो आयो बू, बे तो चारों दुकाना घालड़ा अलग अलग। एन वो मोटोड़ो बेटो आयो, अन बा तो जान के हुणो पतिव्रता। कियो काई के टाबरा री माँ? हाँ। के काई काई केवे, मैं तो बूजी भेली रेऊं कोई नी घड़ी। के क्यों? हाँ। के क्यों कोई, थारा माताजी तो के बले सत भगवान रो एकावणो करे न। करे है। बले बातां हुणे न, बले रोटियां दे परा जीमे न। जीमे है। पछे बले आखा भरन छालो घाल। देवे। मने सेन वे कोई नी। भाई बले मोतिया रा आखा घाले के। हाँ। एने के वो काई कियो बेटो? हाँ। एक गेली नारी गेली बातां करे, हाँ। ए कर्म किना है? किना है? ए मारा माँ बाप रा कर्म है। हाँ। सत भगवान रो एकावणो झेलियो मारी माँ तन मनूं। हाँ। तो मारे तो सत भगवान मारी माँ ने तूठोड़ा है। तूठोड़ा है। ज्यूं आखा घाले ज्यूं मारे तो घणी कमाई आवे, थने काई दिक्कत है? हाँ। के मैं तो एक लगा लागते ही रूं कोई नी। मैं तो भेळी रूं कोनी के। हाँ। ए तो बूजी घर गमाई दी। गमाई दी। हर मैं टाबर टींगर क्यों परणावां के। हाँ। तो कियो मैं मारा मायता न्यारी हूँ कोई नी। थू भली राजी राजी है जा। है जा। तो कियो के नी, ए वो तो अखीर में मार कने जाओ के। हाँ। पण मैं तो न्यारी। तो कियो थारे जचे ज्यूं कर, मैं तो दुकान माथे जाऊं, मैं तो आज हूँ कोई काल। थू जाणे थारो काम। जाणे। वो बेटो तो दुकान में जातो रियो। हाँ। बा आपरे खाती खाती जान के बूजी एकावणो खोल लियो? हाँ। के खोल लियो बेटा। हाँ। के बूजी थे तो छाला भर भर मोतिया रा घालो आखा। हाँ। एन यूं बातां बरण हुणो रोजीना, ओ पछे एकावणो उजमो ही कोनी कदी। हाँ। के बेटा, मारा सत भगवान मन तूठा, तूठा है। एन भला हीरका चार हुया, हुया। एन मारी हठ आली जिते मैं एकावणो उजमूं कोई नी। मैं मारो भरत उजमूं कोनी सत्यनारायण भगवान रो। हाँ। थने काई दिक्कत है? दिक्कत है। के मने यूं दिक्कत है, थे तो छाला भर भर घालना हरू हेगा के। ओहो, मोती। मोती। हाँ। जण मारे कमी अवाण देवो। हाँ। मारे पांती आवे नी, जको मन मारे दे दो। ओहो। एन जिता कमरा भरेड़ा जो मारे चारूं भाई बंट कर दो। हाँ। के भाई मैं तो थने ना दूं नी। दूं नी। एन तू मती ले ले थारे चाहिजे जिता। हाँ। मती जको तने पसंद आवे जका कमरा में रे। ले। तू भेळी थारी री जिकी घणी। हाँ। एन बे भेळी बैठी थकरी, एन बे तो बे न्यारी है जी। मारे भगवान मारूं न्यारो वे को नी। बा यूं केवे डोकरी। हाँ। के बू बा तो आपरे मनुज बंट कर, हाँ, एन कमरा में रे। दिन उगो ही कोनी, दूजोड़ी देराणी कन आई। ओहो, हिकावण वास्ते। हाँ। के हुणे, के हाँ। के तो बड़े सत भगवान रा हिकावणा करे न मोतियां भरन आखा घाले बिरामणी ने, बिरामणी काई आपां ने कमावे रे? ओहो। बिरामणी काई आपां ने की लान देवे? वाह। काई धर्म है के? हाँ। बा तो बीने भिड़ान भाकर कर। एक ने भिड़ाई, दोया ने, तीना ने भिड़ाई दी बा तो। तीना ने न्यारी कराय। हम बा छोटोड़ी बू भेळी। हाँ। छोटोड़ी ने आन कियो, बे तीनों भेळी उरी ने के तू छोटी है। हाँ, छोटी है। म्हां तो मारे बंट हंट ले, कमरा में रह गया। हाँ। थारो धन हगळो गमाय। धन रेवेला कोनी के? हाँ। के वा छोटड़ी हम टाबर है, बस भिड़ेड़े भाटा ही भागे बू। भागे है। तो कियो काई करां, के करो बड़ा काई, थू ही न्यारी है जा। जा। है के थू ही न्यारी है। जा। तो वा छोटड़ी बोली, बूजी, मैं ही थारे भेळी रूं कोनी। बोलो। वाह बेटा। बेटा, बेटा। भाई थे जलमिया जणा तो थारे भेळी हूँ ही जूं। हाँ। एन थे नी हाजर पछे मत न्यारा ही जा। न्यारा ही जा। भली तू राजी राजी। ये जा। मारो तो मारो सत भगवान मारूं न्यारो वे कोई नी। तो कियो के मारे थे खुद धन निटोई देवो के। हाँ। थे तो छाला भर भर हरू हिया के। ये हो। अन सत भगवान रो 51 उजमणी करो कोनी, काई थाने न्याल करे सत भगवान। अच्छा। हे बेटा, आ कड़ी किकर केवे? किकर केवे है? चार भला हीर का पुत्र दिया है। दिया है। लारे सत भगवान री कृपा हुई जो पोता पोती घर भरीजगा। राम राजी है। राम राजी। अच्छा। राम रो म्हारे घर में राजीपो। राजीपो। ए थू आ काई कड़ी झेली है। तो कियो मैं तो आज रूं न कोई काल रेवूं। थे थारे जचे जठे रहो। अच्छा। एन के बू, बे तो दोई धणी लुगाई काई कियो, हाँ, के नी तो पर लड़नो, लड़नो, नी झगड़नो, हाँ, माया किणी के महादेव री। महादेव री। बा आप, वो तो आप धणी ने हमजाय दियो। बे धणी लुगाई दोनी हमजगा आपसरी में। हाँ। के लड़नो नी, नी। अंत पंत आपां तो आने ईज देणो है। हाँ, देणो। हमें देवां तो आने, हाँ, पछे देवां तो ही आने। एन भाई आपां आने नी हावां तो आपां परा हाल जावो अठूं। हाल जावो। बे तो बू बा पूगी जो भीरे। जी। बा इताक मोती एनी पल्ले बांध। अच्छा। एन बे मासा न बे तो भीरे। बे बू बेता बेता 2-3 कोस आगा आया। आया। बे मन में विचार करे रे भला भगवान, पहला कियो लड़का लड़की नी हिया। नी। भगवान चार भला हीर का दे दिया तो बेटा रे की बापड़ा हारे है कोई। चार बेटा तो हा, हाँ, पण डाकणिया दे लिया। डाकणिया खोई लिया पर कन तो। खोई लिया। जको हमें आपां करां तो काई करां? तो धणी बू बड़ो हमजणो, लुगाई हमजणी। हमजणी। दोनों बे काई बातां करे, हाँ, के चिंता मती करो, है जगा माते ईज, हाँ, माया महादेव री है। महादेव री। छो इता बे बेटा बहू दूजा कोनी खाई पी ठाट करी। हाँ। आपां नी हाया तो पटा आएगा भाई। आएगा भाई। आपां रो भगवान साथ में है। तो बू एक नीमड़ो निंगे आया, नीमड़े हेठ जान बैठ। बे धणी लुगाई काई कियो, हाँ, के भाई आज थार व्रत करेड़ो सत भगवान रो, एन आपां तो नीमड़े हेठ रे। जाओ। है के नीमड़े हेठ रे जो किण घर पावणा, हाँ सा, की जगह जावां? जावां। अठे रात की रात पड़ाव ले। लो। धणी लुगाई दोनी मनरा ने भेळू करे। कियो भाई हम रोटी जीमने है कोनी, मन में जीम लो पतो। जीम लो। एन अठे रे। जाओ। तो बू बे हुता न बा लुगाई हमजणी जको बे मोती बांधड़ा नी। हाँ। चार पांच मोती जको छोप दिया बे नीमड़ा रे हेटे। हेटे। बे नींद में हुता बू न सत भगवान रो कृपा हुई। झाड़ उगा, नवी नगरी बस गई। घरे हनी नगरी, हाँ, जेड़ी जेड़ी नवी नगरी बस गई है। एने बो हगे रे हगे मेल बणगो बारे तो। बणगो। हगे ही मोतिया हूँ भंडार भरिया। हाँ। अन धन लाग लिछमी हगे गाय ऊभी। ऊभी। बे दोई जणा उठिया न के कियो रे भला भगवान, आ काई रचना? आ काई रचना? तो बू आगे सतयुग रा पोरा हा। हाँ, कांकड़ में बैठा हा। कांकड़ में बैठा जको सत भगवान लीला फेरी आपरी। नगरी बसाई दी। हगे नगरी बसाई दी। हाँ सा। एन लीला लेर कर लिया है। बा आंख खुली न बे निंगे आया। आया। के भळे बे आंख मीच ली के रे आपां ने हपनो आवे। आवे। तो बे सत भगवान आन बू हाँ सा। ब्राह्मण नो भेष करन बे काई कियो? हाँ। के तू चिंता मत करजे भगतण। हाँ। हगे ही तो मोतिया रो झाड़, झाड़ है। हगे ही नवी नगरी, हाँ। हगे ही थारे मेल माळिया है बणियाड़ा। कोई चिंता मती करजे, मैं थारे साथ में हूँ। साथ में हूँ। भाई थारे बेटा घणी हकरा पण बवा काम री कोनी। कोनी। पण चिंता करजे मती। एन के बू बा एकदम उठी। उठी। के हुणो टाबरा रा बाप, हाँ। कियो काई? के मने एड़ो हपनो आयो, उठो तो खरी देखां, मने कोई हपने ईज आवे, एक हाचाणी मेल माळ बणेड़ा है। के बे हाचाणी देखे बू तो बे तो हीरा पन्ना देखे वे तो घर जगाट करे। एन हगे ही देखे वे तो बे बेड़ा रे बेड़ा मोती घर में, बे झाड़ लागोड़ा, बे मकान, बा गाय बंधी। एक बेटा री कमी न बवां री कमी ही। एन बा नवी नगरी। है ना, हाथ जोड़े बू सूर्य भगवान ने, सत्यनारायण भगवान ने। हे सत्यनारायण भगवान, मने तूठा जेड़ा सारी दुनिया ने तूठजो। देख, इकावणा रो व्रत करूं जको मैं के सत भगवान मारे साथ में। वास्तव में सत भगवान रो तो सत भगवान रो जे परचो, एड़ो तो मैं देखियो न कोई देखूं, एन भले दो आंखूं देखूं कोई। वास्तव में मन चिंत्या हवे। एन के बू बा सत भगवान रो इकावणो करड़ो। बा तो आपरे बढ़िया उठी राजी खुशी झट झट गाय दुई ली, ऊना कर दिया। एन बा तो इकावणो करियोड़ो, जको आपरे हगी बात करे न बातां बरण दिया, जगाई दिया। बा हगे कथा हुणे, एन आपरी बातां केवे, लोटा नु करो दिरावे। उठे बू भगवान री कुदरत हुई तो पहाड़ है नी, जको ब्राह्मण रो घर हेगो। एन बा ब्राह्मणी बारे घरे सत भगवान मेले। ब्राह्मणी आवे न के बा राजी हुई के किण घरां हो? के मैं तो ब्राह्मणा रे घरां। वा सा, मैं तो राजी है। मां सा कियो मैं तो न्याल हेगी। मैं तो बड़ी खुशी हूँ, ब्राह्मणी आवे। एन मैं मोती आखा भरन घालूं छालो। जण मारो जीव खुश है। ज्यूं मैं छाला भरन घालूं, ज्यूं भगवान मने घणो देवे। मने तो सत भगवान तूठे। दूणा डोडा देवे। तो वो हगे वो भरत आवे, एन बा तो हगे भरत करे, एन हगे पाछो मोतियों आखा भरन घाल देवे छालो। एन बा तो देखी वे, तो हगे कोई द्वार माथे आ जा तो वो शांत स्वभाव आपरो हाथे ज रे, हबाव थोड़ी पलटे, कठी जावे तो। बा तो जावे नी द्वार माथे, किनी भूखा मेले नी। उठे बू बेटा रे जको अंदाता बेर पड़े, छीड़ा चुगे जड़े हैगा। एक नी तो गाबो फेरने हकरो रियो नी। एने भूखा मरे, मांग्योड़ो कोई दे नी उधारो। वाने सराप लाग माँ बाप रो। हगली लीला माँ बाप री जी। एन माँ बाप आपणा जलम देवे ने बाने पछे काढ़ दे गांव छोड़ान, जण भगवान कठूं देई बाने। जण बू बाण घर में की है ही नी, हमें बे काटा खाया हैगा। कठी जावे तो मजूरी हाथ आवे नी, कोई आधो उधारो देवे नी। एन बे तो हीर लोडा बैठी करे चारू। एन बे मन में चिंता करे रे, बात काई हुई, एक ने कने नीठे, दोया कने नीठे, अपर चारां कने धन नष्ट है। हवेली काई बचड़ा खावां। एन जे अडाणे मेलां तो लेवे को। इत्ता सेठ साहूकार धामा के भाई ये हवेलियां ले लो, माने पया टका देजो, मां छोड़ाई लेवां। पण कोई हुंकारो दे कोई। बे बेटा जो ठा है, बेटा के रांडा खाओ बचड़ा घर में फिर फिर। मारा माँ बाप थे काढ़िया तो हुक थे ही पाई लो। म्हे तो जावां जठी, माने तो कमाई कठे हाथ आवे कोनी। लावां कठूं हमें। मां बिकां तो ही थाने पया लान देवां ही कठूं। बे बेटा नित रोज लड़े। तो कियो हमें लड़नो की वे कोनी, एन कठे कमावण खावण ने हालो। हमें चारू बू डेरा लदे नी, ज्यूं डेरा लदियाड़ा जावे। बे बू बेता बेता बीने नवी नगरी में आय। धके बू बे मासा बोरा जड़ा करे, धके देखे तो हाजरिया ने घणा ही रियड़ा बार मासा रे तो। आ नवी नगरी बसियोड़ी, एन धके घणा ही राखड़ा हाजरिया परजा देखी वे तो सात सबारा कुण नी आवे। आड़ोसणिया, पाड़ोसणिया कोई आवे जको बू फू काढ़ जान, कोई बिलोवणो कर जान, कोई दूवणो कर जान। जावता ने बू एक एक हीरो बात पकड़ाय। बिने सत भगवान टूटा। घर में कमी की ही कोनी। तो बू हगी दुकाना चले, कारखानो चले तो बोई। निजर पड़ी बिनी डोकरी री, एन कियो रे, ए बेटा चारू मारा, ए बवां मारी, ए पोता पोती। डोकरी हूँ आय, हटके यूं पूछ लिया के खन्ने बतावां कोनी, हूँ आवता ही। हूँ पूछ, बान चारां ने बा जान पूछ्यो के ही जावो रे भाई, के जावां काई मासा, मारे तो घर में की है कोनी, अंदाता बेर पड़गो। एन मां तो कठे खावण कमावण जावां, जे थारे धके राख लो तो म्हे थारे धके रे। के थारे धके राखो तो थारे धके रे जावां। तो कियो भाई मारे घर में तो कमी है कोनी, बेमाता कोडू दळे। एक एक घड़ी लाख लाख री काढूं। चांद सूरज मारे रसोड़े। थे रे जाओ भाई। तो बू बिन ठा ही बेटा मारा भला। बा तो चारू बेटा ने दुकाना हूंप न्यारी न्यारी। एने पहला बवां करती ने घर में अलग अलग काम हूंप्योड़ो नी। मोटोड़ी बहू रे तो हूंप्योड़ो दूवणा बिलोवणा। छोटोड़ी ने हूंप्योड़ा रोटी टुकड़ा। एक ने गाबा ने एक ने फूबारा। बे हगे काम धंधो चारां ने भोळाई। एने बढ़िया चारां बवां रे ड्रेसां ली। बेटा रे बढ़िया ड्रेसां हिड़ाई दी, पोता पोती रे। ए हिड़ाई दिया बू, बा तो सत भगवान रो हिकावणो आयो। आयो है। एने बढ़िया हिकावणो करियो। करे। एने कियो बेटा, ए चूल्हा रे मायने रोटी टुकड़ा आपरे बढ़िया कर लेजो रसोई में। अच्छा। एने मारे हिकावणो है भरत आज। हाँ। बे माजी, माजी करे। करे। ओळखे नी। ओळखे कोनी। बाने ठा है माजी कदी नी रिया कठे, कदी मरिया एला। हाँ। तो बू बे माजी माजी करे, न बे आपरे कियो के बेटा रोटी टुकड़ो कर लो, मारे है हिकावणो। एन मैं तो मारे भरत खोल लूं। हाँ। एन बात हुणूं पछे रोटी। थे थार जीम लेजो। हाँ। तो बा बहू के मैं बूजी दे पर मैं रोटी बणाई देऊं, बा के मैं बणाई देऊं। हाँ। के बणाओ जकी बणाई देजो। बणाई देजो। तो बू बढ़िया आपरे सत भगवान रो हिकावणो खोलियो, बा तो आपरे पहला हगी बातां हुणी। हगी बातां। ब्राह्मणी आई, छालो भरन आखा घालिया। घालिया है। एन आपरे कथा हुण, बातां हुण, दियो कर हिकावणो खोल। लियो है। बे चारू ही बातां करे, चूल्हा कने बैठी बैठी बू। अच्छा। के रे भला भगवान, अपारा हाऊजी करता यूं रियो। ज्यूं ए करे। एन ए छालो भरन ब्राह्मणी ने घाले। तो ब्राह्मणी ने घालणा वास्ते हम झूठी बात तो कोनी, कमी तो कोनी आवे। आपा आपां री हाऊ ने केड़ी निकाली घर मूं के। तो बू बा तो आपरे हिनान कर, हंपाड़ा कर, नित रो दिया बत्ती कर, चिड़िया ने चुगो दे, रोटियां दे गायां ने। एन बाण कन तो बेड़ो बेड़ो नेम। नेम है। हाऊजी आलो हगी नेम, बता हाऊजी झा, हाँ। बाने ठा नी। तो एक दिन बे हिनान करे बैठी बैठी। करे है। कुण करे? माँ सा। तो बे चारूं बहुवां कणी तो बा बहू के मैं मोरा हाथ देऊं, बा के मैं देऊं। जण के मोटोड़ी बेटा री बहू के हाँ, के थूं बेटा रोटी रो बंदोबस्त कर के, थूं रोटी बणाई दे, एन नीमड़ा रो साग रांध। थूं दो साग रांध दे, बढ़िया थने जचे जको, पण एक नीमड़ा री। तो के भूजी नीमड़ा री सब्जी कुण खाई? के बेटा मैं खाऊं। म्हारे पण है। के थूं नीमड़ा री सब्जी रांध। बा तो आपरे नीमड़ा ला बांट के हिलाड़ी माथे, एन बा मोटड़ी बहू रांध। के बू, हमें बे तो रोटी टुकड़ा बढ़िया बणा, नीमड़ा रो साग रांध। उण दिन कियो बेटा हीरो बणाजे। हीरो बणाई दियो। घर में धीणो घणो ही। बे चारूं बेटा दुकाना माथे गियोड़ा। दिन बदियो न देपारे टेम न बे कियो के बेटा म्हारे बेटा ने आवण दो। हगली नी बे आवण दो चारूं भायां ने के। हाथे हगली। कियो की कोनी माँ सा। तो हिनान करियो दिन रा बूझ न बे मते पड़ी जावे। बा के मैं मोरा हाथ देऊं, बा के मैं देऊं। मोरा हाथ देवे बू। एन बो हवरो एकदम मसो निंगे आवे नी। जण कियो रे अपार हवजी री मसो हो। एन अपार हव जेड़ा किकर लागे। तो मोटोड़ी बहू रे हूँ आई। बे हूँ आया ने बू हूँ मोरा में पड़े। के क्या बेटा बळबळता काई छांटा नाको हो थे? के बे चारूं ही रोई। के माँ सा थे री नी करो थे एक बात केवां। तो कह दो बेटा। गोटी जो क्यों? के म्हारी माँ सा हा, थाला ज्यूं सत भगवान रो एकावणो करतो। एन माँ सा छालो भर नाका घालता मोतिया रा। एन गायां ने रोटी देता, कुत्ता ने देता, चिड़िया ने धान देता। जण मैं एक दिन कियो के हेंग घर खाली कर, रेवे की है कोनी। जको मैं तो म्हारा माँ सा ने काढ चारूं। बेटा, जण थारा मात पिता ने धिन है के, के है के थारा मात पिता ने धिन है। थार जेड़ी तो कोई जलमे न कोई जलमावे न कोई धरती माथे आवे। बे माँ सा बोलिया, वाह बेटा, थाने धन्यवाद है के थारा मात पिता ने, थारा जोड़ा अमर है वो। तो माँ रो आंतरो बू, बा कु आशीष केन दे बापड़ी। हे न अमर है वो जोड़ा, थाने अन्न धन रा भंडार। वाह ए बेटा, वाह, माँ बापा ने काढ़िया पछे कितो धन भेळो हुयो थाने। के बा माँ सा, माँ तो छेड़ा चुगे जेड़ी है। म्हाने तो कोई आदो उधर दे कोनी। हेंग दिन दलियो राबड़ी करां तो ही धापां कोई। ए टाबर रात है जुएगा। तो कियो बेटा, हमें रो मती, ए रोटी हगली हाल जीमो। तो बू चारूं बेटा ने बढ़िया हीरो पुरस बढ़िया थाट पाट हूँ जीमा। बवां ने हीरा पुरसिया। बवां ने जिमाई। दो दो साग बढ़िया जीमा। लास्ट में कियो चारां ने घाली नीमड़ो। चारां नीमड़ो घालियो ने के माजी, ओ खारो क्यों घालो? ओ तो के बेटा एक एक कवो थाने लेणो पड़ी। के माजी, एक एक कवो काई, मैं तो आंगली भरन चाखां जको खारो जेर लागे। तो बेटा बेड़ी बेड़ी खारी मैं लागी। अने के बू बे दूजी चारूं। ए भला भगवान, तपाला हवजी। के हगी जू बेटा, दूजी कोनी हूँ। थारी हवी जू, थाने नीमड़ा जेड़ी खारी मैं लागी। पण धन माल कितोक भेळो करियो। म्हारे तो हगी हलीलो हालियोड़ो है अठे। एने मैं तो हगी थे देखो, एने सतजुग रा बू आगे पोरा हा थाने ठा ईज है। जण सत भगवान बाण तो हाथे, जण कियो म्हारा तो म्हारा सत भगवान म्हारा हाथे हीज है। हेंग लीला ले रे, आ हगी तो गाय बंदी, हगी हवेलिया है, आगो दिया पाछो पड़े, हगी बरामणी आवे, रोजीना मोती घालूं मैं तो छाला भर भरन, चिड़िया नी चुगो देऊं, गायां नी रोटियां देऊं, एन मगतो भिखेरी आवे नी तो मैं सबां जिमान। म्हारो नेम नी मैं छोड़ियो। थे बेटा किती खोरी हो? बू चारूं पग पकड़। ओ माजी, सोई गुना माफ है। म्हारे हासा रे जिंदगी में जिते थारा पग खोलन पीवां, है ना, सत भगवान रा एकावणा में ही। तो कियो बेटा, मैं म्हारा पड़ता दिन आयगा, थारी इजो को ते कर बताई, पण मैं माँ बाप हाँ पेट मूं काढ़े माँ दुबांत करां कोई। भाई, मैं तो थाने जन्म दियो, मैं थारू दुबांत किकर करां? माँ तो म्हाने तो ठा ही अंतपंथी हो तो थे हीज खावता। कोई मैं नी ले जावती। पण बेटा थे म्हाने बारे काढ़। हमें थे तो थारे हगी तो आपरे काम धंधो करो। एन थारो काम है जो हगलो संभाल लो। एन म्हारे बेटा ने मैं खारा लागां कोई। तो म्हारा बेटा तो नी खावे खारो हमी। एन म्हारे बेटा ने धिन ने लाख है, पण थे धारी कोई। तो कियो के माजी जिंदगी में आसा रे ही, जिते नी तो चारूं भाई न्यारा हुआ, नी चारूं देराणी जेठाणी न्यारी हुआ। ए जण कियो खावो न पियो न ठाट मौज करो, पण म्हारो बेटा ओ ईज कहणो है, म्हारे द्वार माथे कोई आजा तो भूखो नी काढणो। जे कोई बेन बेटी पड़ोसी रे आयगी तो बे पगां फेरान मेलणो। एने सत भगवान रो इकावणो झेलो तो थाने धन्यवाद है, नी झेलो तो मैं म्हारे करूं जूं। जण कियो मासा म्हे चारूं झेलां। जण बू राजी खुशी बे तो करियो उजमणो, एन चारूं बवां झेलियो, एन पछे हाऊजी ने कठे बाणा न कठे उठाणा। तो बू ठटो कन चारूं भाई बाळिया, एन चारूं देराणी जेठाणी घणी सेवा करी। तो बू हमेशा ज्ञान राखणो, बूढ़े बड़े भाग रो भगवान घणो ही देवे। अन धन रा भंडार भरीजे, लाख लिछमी देवे, मायत बापां ने काढणो कदी भगवान कीं देवे कोई नी। तो बू अठे म्हारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इण चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।